कुदरती करोपी औंदी ऐ तां ओह् किश मुल्खें च जां राज्यें तोड़ी गै सीमत रौंह्दी ऐ। पर इस बारी एह् संकट ऐसा ऐ जिन्नै दुनिया भर च पूरी मानव जाति गी संकट च पाई दित्ता ऐ। जिसलै पैह्ली आलमी जंग होई ही, जिसलै दूई आलमी जंग होई, तदूं बी इन्ने मुल्ख जंग दे असर हेठ नेईं आए जिन्ने अज्ज इस कोरोना दी बमारी दे कन्नै आए दे न। पिछले 2 म्हीने थमां अस लगातार दुनिया भर थमां आवा करदी कोरोना वायरस कन्नै जुड़ी दी चैंता आह्ली खबरें गी दिक्खा करने आं, सुना करने आं। इ'नें 2 म्हीनें च भारत दे 130 करोड़ नागरिकें कोरोना जनेही महामारी दा डटियै मकाबला कीता ऐ। सभनें देशवासियें जरूरी सावधानियां बरतने दा भरपूर जतन बी कीता ऐ। पर पिछले किश दिनें थमां इक ऐसा माहौल बना करदा ऐ, ऐसा लग्गा करदा ऐ जि'यां अस संकट थमां बचे दे आं। इ'यां लग्गा दा ऐ सब ठीक ऐ। आलमी महामारी कोरोना कन्नै निश्चिंत होई जाने दी एह् सोच स्हेई नेईं ऐ। इसलेई हर भारतवासी दा सोह्गे रौह्ना, सतर्क रौह्ना बड़ा जरूरी ऐ। साथियो, तुं'दे कोला में जदूं बी जे बी मंगेआ ऐ, मिगी कदें बी देशवासियें निराश नेईं कीता ऐ। एह् तुं'दे आशीर्वाद दी ताकत ऐ जे अस सब्भै मिलियै अपने तयशुदा नशाने पासै अग्गें बधा करने आं। कोशिशां कामयाब बी होंदियां न। अज्ज में तुसें सभनें देशवासियों कोला, 130 करोड़ देशवासियों कोला, तुसें सभनें कोला किश मंगन आया। मिगी तुं'दे औने आह्ले किश हफ्ते लोड़दे न। तुं'दा औने आह्ला किश वक्त चाहिदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हुनै तोड़ी साइंस कोरोना महामारी कोला बचने लेई कोई निश्चित उपाऽ नेईं सुझाई सकी ऐ ते ना गै एह्दी कोई वैक्सीन बनी सकी ऐ। ऐसी स्थिति च हर कुसै दी चिंता बधना बड़ा कुदरती ऐ। दुनिया दे जिनें मुल्कें च कोरोना वायरस ते ओह्दा असर मता दिक्खेआ जा करदा ऐ, उत्थें अध्ययन च इक होर गल्ल सामनै आई ऐ। इ'नें मुल्कें च शुरुआती किश दिनें दे बाद चानचक्क बमारी दा, जि'यां आखो, विस्फोट होई गेआ। इ'नें मुल्कें च कोरोना दा थमां संक्रमित लोकें दी गिनतरी बड़ी मती तेजी कन्नै बधी ऐ। भारत सरकार ने इस स्थिति पर, इस आलमी महामारी दे फैलाव पर, इसदे ट्रैक रिकॉर्ड पर पूरी चाल्ली नजर रक्खी दी ऐ। हालांकि किश मुल्क ऐसे बी हैन जिनें जरूरी फैसले बी लैते न ते अपने उत्थूं दे लोकें गी मते थमां मते बक्खरे करियै, यानी आइसोलेट करियै स्थिति गी संभालेआ ऐ। ते ओह्दे च नागरिकें दी भूमिका बड़ी अहम रेही ऐ। भारत जनेह् 130 करोड़ दी आबादी आह्ले मुल्ख दे सामनै ते अस ओह् मुल्ख आं जेह्ड़े विकास लेई कोशिश करा करदे मुल्ख आं। ते साढ़े जनेह् मुल्खै पर कोरोना दा एह् संकट कोई आम गल्ल नेईं ऐ। अज्ज जिसलै बड्डे-बड्डे ते विकसित मुल्खें च अस इस आलमी महामारी दा व्यापक असर दिक्खा करने आं, तां भारत पर एह्दा कोई असर नेईं पौग, एह् मन्नना गलत ऐ। ते इसलेई आलमी महामारी दा मकाबला करने लेई दो मुक्ख गल्लें दी ओह् जरूरत ऐ। पैह्ली संकल्प ते दूआ संयम। संकल्प ते संयम अज्ज 130 करोड़ देशवासियें गी अपना संकल्प होर पक्का करना होग जे अस इस आलमी महामारी गी रोकने लेई इक नागरिक दे नाते अपने फर्ज दा पालन करगे। केंद्र सरकार, राज्य सरकारें दे दिशा निर्देशें दा पूरी चाल्ली पालन करगे। अज्ज असेंगी एह् संकल्प लैना होग जे अस आपूं संक्रमित होने कोला बचगे ते दूएं गी बी संक्रमित होने कोला बचागे। साथियो, इस चाल्ली दी आलमी महामारी च इक गै मंत्र कम्म करदा ऐ, अस सेह्तमंद तां जग बी सेह्तमंद। अस सेह्तमंद तां समझो पूरा जग बी सेह्तमंद ऐ। ऐसी स्थिति च जिसलै इस बमारी दी कोई दोआई नेईं ऐ, तां साढ़ा अपना सेह्तमंद बने दा रौह्ना एह् सभनें कोला जरूरी ऐ। इस बमारी थमां बचने ते आपूं सेह्तमंद बने दे रौह्ने लेई दूई जरूरत ओह् एह् ऐ संयम। ते संयम दा तरीका केह् ऐ? भीड़ थमां बचना, घरें थमां बाह्र निकलने कोला बचना। अजकल जिसी अस सोशल डिस्टेंसिंग आखेआ जा करदा ऐ, कोरोना आलमी महामारी दे इस दौर च एह् सोशल डिस्टेंसिंग एह् बड़ी गै मती लाजमी ऐ ते कन्नै गै कारगर बी ऐ। साढ़ा संकल्प ते संयम इस आलमी महामारी दे असर गी घट्ट करने च बड़ी बड्डी भूमिका नभाने आह्ला ऐ। ते इसलेई जेकर तुसेंगी लगदा ऐ जे तुस ठीक ओ, तुसेंगी किश निं होग, तुस इ'यां गै मार्केट च फिरदे रौह्गे ओ, शिड़कें पर जंदे रौह्गे ओ ते कोरोना थमां बचे दे रौह्गे ओ, में समझना एह् सोच ठीक नेईं ऐ। इ'यां करियै तुस अपने कन्नै, अपने प्रियजनें कन्नै, अपने परिवार कन्नै बेन्यायी करगे ओ। इसलेई मेरा सभनें देशवासियें गी एह् आग्रह ऐ जे औने आह्ले किश हफ्तें तोड़ी जिसलै बड़ा जरूरी होऐ तां गै अपने घरें थमां बाह्र निकलो। जिन्ना मुमकन होई सकै तुस अपना कम्म, भामें बिजनेस कन्नै जुड़े दा ऐ, आफिस कन्नै जुड़े दा होऐ, होई सकै तां अपने घरा थमां गै करो। जेह्ड़े सरकारी सेवाएं च न, अस्पतालें कन्नै जुड़े दे न, लोक नुमाइंदे न, जेह्ड़े मीडिया कर्मी न, इं'दी सरगर्मी ते लाजमी ऐ, पर समाज दे बाकी सभनें लोकें गी अपने आप गी बाकी भीड़ भाड़ थमां, बाकी समारोह थमां आइसोलेट करी लैना लोड़दा, यानी के बक्खरे होई जाना लोड़दा। मेरा इक होर आग्रह ऐ जे साढ़े परिवार च जेह्ड़े बी सीनियर सिटीजन होन, 60-65 ब'रे दी बरेसू थमां बद्ध दे लोक होन, ओह् औने आह्ले किश हफ्तें तोड़ी घरें थमां बाह्र नेईं निकलन। में परतियै आग्रह करङ जे 60-65 थमां बद्ध बरेसू आह्ले सब्भै परिवार दे लोक घरें थमां बाह्र नेईं निकलन। होई सकदा ऐ जे मौजूदा पीढ़ी परानी किश गल्लें गी जां ओह्दे कन्नै ओह् परिचित नेईं होऐ, वाकफ नेईं होग, पर में तुसेंगी दस्सना चाह्न्नां, में जिसलै लौह्का हा, उसलै अस सेही करदे हे दुनिया च जिसलै जंग दे हालात होंदे हे, तां उस मौके जां उस अरसे च जां उस दौरान ग्रां-ग्रां ब्लैक आउट कीता जंदा हा। घरें दे बारियें दे ते रोशनदानें दे शीशें पर बी काकल लाई दित्ता जंदा हा। लाइट बंद रक्खी जंदी ही। लोक रात भर पैह्रेदारी करदे हे ते जंग नेईं बी होऐ तां बी ब'रे च इक-दो बारी ते उत्थूं दे जेह्ड़ियां म्यूनिसिपैलिटियां होंदियां हियां, ओह् जागरूक होइयै ब्लैक आउट फ्ही बी करोआंदियां हियां। लोकें गी एह्दी आदत बनी दी र'वै, एह्दे लेई कोशश करदियां हियां। ते इस लेई में अज्ज हर इक देशवासी थमां इक होर समर्थन मंगा करना। एह् समर्थन इस दौर च होर बी मता म्हत्तव रखदा ऐ। इ'नें हालात गी दिखदे होई एह् जेह्ड़ी समर्थन दी गल्ल में करा करना, उस दौर च एह्दी अहमियत मती ऐ ते एह् ऐ जनता कर्फ्यू। जनता कर्फ्यू यानी जनता लेई, जनता आसेआ अपने पर लाया गेदा कर्फ्यू। इस ऐतवार यानी दो ध्याड़े बाद 22 मार्च गी, 22 मार्च ऐतवारें बडलै 7 बजे थमां रातीं 9 बजे तोड़ी सभनें देशवासियें गी जनता कर्फ्यू दा पालन करना ऐ। इस जनता कर्फ्यू दौरान कोई बी नागरिक घरें थमां बाह्र नेईं निकलै, ना शिड़का पर जा, ना म्हल्ले च, ना सोसाइटी च किट्ठे होन, अपने घरें च गै रौह्न। हां, जेह्ड़े जरूरी सेवाएं कन्नै जुड़े दे न, उ'नेंगी ते जाना गै होग, की जे उं'दी बड़ी बड्डी जिम्मेदारी होंदी ऐ। पर इक नागरिक दे नाते ना गै अस जाचै ते अस दिक्खने लेई बी नेईं जाचै। साथियो, 22 मार्च गी साढ़ा एह् जतन साढ़े आत्म संयम, देश हित च फर्ज नभाने दे संयम दा साढ़ा इक बड़ा गै मजबूत ते सार्थक प्रतीक होग। 22 मार्च गी जनता कर्फ्यू दी कामयाबी, एह्दे तजर्बे असेंगी औने आह्लियें चुनौतियें लेई बी त्यार करङन। में मुल्खा दी सभनें राज्य सरकारें दा में आग्रह करङ जे ओह् जनता कर्फ्यू दा पालन करोआने दी अगुवाई करन। साढ़े मुल्खा च केईं संगठन न, एनसीसी ऐ, एनएसएस ऐ, केईं युवा संगठन, सिविल सोसाइटी ऐ, खेढें दे संगठन, केईं चाल्ली दे संगठन न, धार्मिक संगठन न, समाजिक संगठन न। कोई सभनें गी में अनुरोध करङ, हूनै थमां लेइयै ऐतवार तोड़ी इस जनता कर्फ्यू दा सनेहा लोकें तोड़ी पुजान, लोकें गी जागरूक करन। तुस एह् बी करी सकदे ओ जे हर ध्याड़ै 10 नमें लोकें गी फोन करियै तुस इस आलमी महामारी दे सरबंधै च नागरिक दे करने आह्ले कम्म, जनता कर्फ्यू दी गल्ल उ'नेंगी समझाओ, उ'नेंगी दस्सो। मेरे प्यारे देशवासियो, एह् जनता कर्फ्यू इक चाल्ली कन्नै साढ़े लेई, पूरे भारत लेई इक कसौटी आह्ला लेखा गै होग। एह् कोरोना जनेही आलमी बमारी खलाफ लड़ाई आस्तै भारत किन्ना त्यार ऐ, एह् दिक्खने ते परखने दा बी इक समां ऐ। तुं'दे इ'नें जतनें बश्कार जनता कर्फ्यू दे ध्याड़े 22 मार्च गी, ऐतवार गी गै में तुं'दे कोला इक होर सैह्योग चाह्न्नां। साथियो, पिछले 2 म्हीने थमां लक्खां लोक अस्पतालें च, एयरपोर्ट पर, दफ्तरें च, शैह्रें दियें गलियें च दिनै रातीं कम्मै च लग्गे दे न। भामें ओह् डाक्टर होन, नर्सां होन, अस्पताल दा स्टाफ होऐ, सफाई करने आह्ले साढ़े भ्राऽ भैन होन, एयरलाइंस दे कर्मचारी होन, सरकारी कर्मचारी होन, पुलिस कर्मी होन, मीडिया कर्मी होन, रेलवे, बस, ऑटो रिक्शा दी स्हूलत कन्नै जुड़े दे लोक होन, होम डिलीवरी करने आह्ले लोक होन, एह् लोक अपनी परवाह नेईं करदे होई दूएं दी सेवा च लग्गे दे न। अज्जै दे हालात च दिखचै तां एह् सेवा आम सेवा नेईं आखी जाई सकदियां। अज्ज आपूं बी इं'दे संक्रमित होने दा पूरा खतरा ओह् लेई लैंदे न। बावजूद एह्दे अपना फर्ज बी ओह् नभाऽ करदे न, हर कुसै दी सेवा करने दा जतन करै करदे न। एह् अपने आप च राष्ट्र रक्षक आह्ला लेखा कोरोना महामारी ते साढ़े बश्कार इक शक्ति बनियै खड़ोते दे न। मुल्क ऐसे सभनें लोकें, लौह्के ते बड्डे लोकें दा, संगठन दा कृतज्ञ ऐ। में चाह्न्नां जे 22 मार्च ऐतवार दे ध्याड़े अस ऐसे सभनें लोकें गी धन्नबाद अर्पत करचै ते धन्नबाद अर्पत करने दा तरीका बी जेह्ड़ा ऐ, ओह् केह् होऐ? मुल्खा दे इक-इक जने गी जोड़ी सकदा ऐ, अस ओह् करी सकने आं। ऐतवारें यानी जनता कर्फ्यू आह्ले ध्याड़ै गै, उस ध्याड़ै समां ठीक सं'ञा 5 बजे अस सब्भै जिन्ने बी लोक आं, जेह्ड़े घरा च आं, ओह् सारे किट्ठे रलियै अपने-अपने घरें दे दरोआजे पर खड़ोइयै जां बालकोनी च जां बारियें सामनै खड़ोइयै 5 मिंट तोड़ी ऐतवारें सं'ञा 5 बजे 5 मिंट तोड़ी ऐसे लोकें दा आभार प्रकट करो। ते आभार कि'यां प्रकट करो? ताली बजाइयै, थाली बजाइयै, घैंटी बजाइयै अस उं'दे लेई अपनी कृतज्ञता प्रकट करगे। उं'दा हौसला बधाओ, उ'नेंगी सैल्यूट करो। पूरे मुल्खा दे मकामी प्रशासन थमां बी मेरा आग्रह ऐ जे 22 मार्च गी सं'ञा ठीक 5 बजे सायरन दी आवाज़ कन्नै एह्दी सूचना लोकें तोड़ी पुजान। सेवा परमो धर्मा दे साढ़े संस्कारें गी मन्नने आह्ले ऐसे देशवासियें लेई असेंगी पूरी श्रद्धा कन्नै अपने भाव प्रगट करने लोड़दे न। साथियो, संकट दे इस समें च तुसें सभनें गी एह् बी ध्यान रक्खना ऐ जे साढ़ियां जेह्ड़ियां जरूरी सेवां न, उं'दे पर, जि'यां साढ़े अस्पतालें पर दबाऽ बधना नेईं लोड़दा, तां जे साढ़ी अस्पतालें दियें व्यवस्थाएं गी, साढ़े डाक्टरें गी, साढ़े पैरामैडिकल स्टाफ गी इस महामारी लेई पैह्ल देने दी स्हूलत बनै। ते इस लेई मेरा सभनें देशवासियें कन्नै आग्रह एह् बी ऐ जे रूटीन चैकअप लेई अस्पताल जाने दी साढ़ी जे बी आदत रेही होग, ओह्दे कोला बचना लोड़दा, जिन्ना बची सको बचना लोड़दा। तुसें गी बड़ा जरूरी लग्गा करदा ऐ तां अपनी जान पंछान आह्ले डाक्टर, अपनी फैमिली डाक्टर जां अपनी रिश्तेदारी च जेह्ड़े डाक्टर होन, उं'दे थमां फोन करियै, फोन पर गै उं'दे थमां जरूरी सलाह् लेई लैओ। जेकर तुसें सिलेक्टिव सर्जरी, जेह्ड़ी बड़ी जरूरी नेईं होऐ, ऐसी सर्जरी, ओह्दी कोई डेट लैती दी ऐ, तां मेरा आग्रह ऐ जे इसी बी अग्गें करी देओ, इक म्हीने बाद दी तरीक लेई लैओ। साथियो, इस आलमी महामारी दा अर्थ व्यवस्था पर बी बड़ा मता असर पवा करदा ऐ। कोरोना महामारी थमां पैदा होआ करदी आर्थिक चुनौतियें गी ध्याना च रखदे होई सरकार ने भारत सरकार दे वित्त मंत्री दी अगुवाई च, यानी फाइनेंस मिनिस्टर दी अगुवाई च सरकार ने इक कोविड-19 इकोनॉमिक रिस्पांस टास्क फोर्स, एह्दे गठन दा फैसला लैता। एह् इक ऐसी टास्क फोर्स सारे स्टेक होल्डर्स कन्नै लगातार संपर्क च रौंह्दे होई, फीडबैक लैंदे होई, हर परिस्थिति दा आकलन करदे होई निकट भविक्ख च फैसले लैग। एह् टास्क फोर्स एह् बी यकीनी बनाग जे आर्थिक मुश्कलें गी घट्ट करने लेई जिन्नियां बी गैईं पुट्टियां जान, इं'दे पर असरदार तरीके कन्नै अमल होऐ। पक्के तौर पर इस महामारी ने मुल्खा दे दरम्याना तबके, हेठले दरम्याना तबके ते गरीब दे आर्थिक हितें गी बी डूंह्गा नुकसान पजाई दित्ता ऐ। संकट दे इस समें च मेरा मुल्खा दे बपारी जगत च उच्च आमदन आह्ले वर्ग कन्नै बी आग्रह ऐ जे जेकर मुमकिन ऐ तां तुस जिनें-जिनें लोकें कोला सेवा लैंदे ओ, उं'दे आर्थिक हितें दा ध्यान रक्खो। होई सकदा ऐ औने आह्ले किश दिनें च एह् लोक दफ्तर नेईं आई सकन, तुं'दे घर नेईं आई सकन। ऐसे च उं'दी तनखाह् नेईं कट्टो। पूरी मनुक्खता दे कन्नै, संवेदनशीलता दे कन्नै फैसला गै लैओ। म्हेशा चेता रक्खेओ, उ'नेंगी बी अपना परिवार चलाना ऐ, अपने परिवार गी बमारी थमां बचाना ऐ। में देशवासियें गी इस गल्ला लेई बी आश्वस्त करना जे मुल्खा च दुद्ध, खाने पीने आह्ले समेआन, दोआइयें, जीवन लेई जरूरी जनेही चीजें दी कमी नेईं होऐ, एह्दे लेई सब्भै गैईं पुट्टियां जा करदियां न। एह् सप्लाई कदें रोकी नेईं जाग। इसलेई मेरा सभनें देशवासियें गी एह् आग्रह ऐ जे जरूरी समेआन किट्ठा करने दी होड़ नेईं लाओ। तुस पैह्लें जि'यां करदे हे, उ'यां गै आम तरीके कन्नै खरीदारी करो। पैनिक बाइंग एह् कतई ठीक नेईं ऐ, उसी नेईं करो। साथियो, पिछले 2 म्हीने च 130 करोड़ भारतीयें, देश दे हर नागरिक ने, मुल्खा सामने एह् जेह्ड़ा संकट आया ऐ, उस संकट गी देशवासियें अपना संकट मन्नेआ ऐ। भारत लेई, समाज लेई, देशवासियें लेई थमां जे किश बी होई सकेआ, हर कुसै ने कीता ऐ। मिगी भरोसा ऐ जे औने आह्ले समें च बी अस सब्भै देशवासी अपने फर्ज दा, अपनी जिम्मेदारियें दा इस्सै चाल्ली निर्वाह करदे रौह्गे। हां, में मन्नना जे ऐसे समें च किश मुश्कलां बी औंदियां न। शक शुबें ते अफवाहें दा वातावरण बी पैदा होंदा ऐ। केईं बारी इक नागरिक दे तौर पर साढ़ियां आसां मेदां बी पूरियां नेईं होई सकदियां न। फ्ही बी एह् संकट इन्ना बड्डा ऐ ते आलमी ऐ, इक मुल्क बी दूए मुल्क दी मदद नेईं करी सकदा ऐ। ऐसी स्थिति च सारे देशवासियें गी इ'नें दिक्कतें बश्कार पक्के संकल्प दे कन्नै इ'नें कठिनाइयें दा मकाबला करने दी बी जरूरत ऐ। साथियो, अजें असेंगी अपनी सारी समर्थ अपने गी बचाने लेई, कोरोना थमां बचने लेई गै उसी पैह्ल देनी ऐ। अज्ज मुल्खा च केंद्र सरकार होऐ, भामें राज्य सरकारां होन, भामें मुकामी इकाइयां होन, पंचायत होन, लोकें दे नुमाइंदे होन, जां फ्ही सिविल सोसाइटी, हर कोई अपने अपने तरीके कन्नै इस आलमी महामारी थमां बचने च अपना योगदान देआ करदा ऐ। तुसें गी बी अपना पूरा योगदान देना ऐ। एह् जरूरी ऐ जे आलमी महामारी दे इस माहौल च मनुक्ख जाति जेह्ड़ी ऐ, ओह् जेतू बनै, भारत जेतू बनै। मेरे प्यारे देशवासियो, किश ध्याड़ें च नरातें दा पर्व आवा करदा ऐ। एह् शक्ति उपासना दा पर्व ऐ। भारत पूरी ताकत दे कन्नै अग्गें बधै, इस संकल्प गी लेइयै जरूरी संयम दा पालन करदे होई आओ, अस बी बचचै, देश बी बचाचै, जग गी बी बचाचै। फ्ही इक बारी में आग्रह करङ जनता कर्फ्यू लेई, में आग्रह